राम राम जी सारियां ने, थे सारा कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो जी आज मेरे ब्लॉग की शुरुआत हो री है सुबह सुबह। तो सुबह सुबह बरसात गो सो हो रियो है मौसम, और शाम पूरी रात में बरसात होण लाग री, धीरे धीरे हुई ज्यादा, और इतनी ज्यादा जोर शोर की आवाजां आवई, बहुत ज्यादा आवाज आवई, और इतनी ज्यादा जोरदार हवा चालण लाग री कि पूछो ही ना। तो बहुत ही ज्यादा, और आ भी ठंड की वजह हूँ काली भी देखो बहुत ही ज्यादा हो री है, ठंड हूँ कंपकंपी सी चढ़ री है, और अभी भी ठंडी हवा चालण लाग री है। तो देख सको थे अंदर आया जब यहाँ आछो लागे, और रात बनायो आपां हलवो, तो वो बच गयो, तो अब गरम करन खातर हलवो रख दियो। और अब आपां बेटा को नाश्तो तैयार करन लाग रिया, तो एक बार हलवो गरम हो जाएगो, तो बिंगे बाद में आपां बेटा खातर लंच बनावांगा, तो वो जावेगो अपने स्कूल, तो बिंग वास्ते आपां खाणो बनास्यां। तो एक बारी हलवो गरम करूँ, मको सुबह सुबह के टाइम खा लियागो गरम गरम तो बढ़िया लागेगो। और इतनी सर्दी कोन लागे और इतनी सर्द हवा चालण लाग री है चारों तरफ, इयां लागे जाण कोई अब तो बुरी तरिया सिमलो ही बण्यो पड़्यो है। बहुत ही ज्यादा चारों मेर ठंडो मौसम है और बताइड़ो भी हो भी तूफान की संभावना है। तो इस बार तो शाम वाले टाइम तो तूफान सो ही लागण लाग रियो, बाहर निकल के देख्यो कोन, लेकिन सुबह उठा तो इतनी ठंडी ठंडी हवा चालण लाग री और धूप होने के बाद भी धूप को पतो कोन लागण लाग रियो, इतनी ठंडी ठंडी हवा और आवाजां भी आवे, हवा की चालती टाइम आवाज भी आवे। तो आपां महसूस करन लाग रिया। तो जितो भी मतलब कि मारे जी हिसाब को बरसात वगैरह आई तो बा मैं थाने बतान लाग री हूँ। शाम रात ने उठ के कोन देख्यो, लेकिन जब सोया हुआ कमरे में तो खूब सारी आवाजां सुनाई देन लाग री, हवा की इतनी जोर जोर की सन्नाटे भरी आवाजां आन लाग री। तो अभी आपां खाणो बनान लाग रिया, तो खाणो रेडी कर द्यांगा बना के, तो बस लंच लेके स्कूल जावेगो। और सुबह सुबह नहाणो भी बड़ो औखो लागे भाई स्कूल टाइम में। तो अभी तो थोड़ा ही दिनां की बात है, बिंग बाद में एग्जाम हो जाएगा, लेकिन इतना में गर्मी भी आ जाएगी। तो अब तो एकदम तो सर्दी चली गई, लेकिन बाद में 2-3 दिनां में तो वापस आ गई। और शाम का टाइम में बरसात हुई भी, थे भी कमेंट करके बताइयो भी किंगा किंगा हुई बरसात। इतनी ज़्यादा बरसात नहीं हुई, लेकिन बहुत ही तूफान की तरिया मतलब कि बरसात होने लाग री शाम का टाइम, और आवाज़ां भी काफ़ी सारी सुनाई देने लाग री। तो काम भी धीरे धीरे करियो है, इतनी तो तेज धुंध आईड़ी है तो भी काम आपां करबो करां, क्योंकि ठंड कोनी है। तो अब कठे ही गड़ा पड़न की संभावना भी बताई है, अभी कठे कठे गड़ा भी पड़े है, तो बिंगी वजह हूँ खूब सारी हो री है सुबह सुबह ठंड। और खाणो आपणो बनाण लाग रिया, पराठा बनाण लाग री हूँ बेटा खातर, तो सुबह खा के भी जावे और लेके भी जावे, तो बी खातर भी आपां लंच बॉक्स में डाल देवांगा। तो सुबह सुबह तो चूर के इन्हें दे दूँ, तो सब्जी में चूर के दूँ और दही भी डाल दूँ। लेकिन वो दोपहर के लिए लेके जावे तो सिर्फ नींबू को अचार और परांठा लेके जावे, तो वो मैं रेडी करन लाग री हूँ। तो सागे थारे सागे बात करन लाग री हूँ। ओ देखो भैया, अपने बेटो भी रेडी हो गयो, तो स्कूल खातर तैयार हो गयो। और रिंकू अपने सामान समून जचान लाग री है, घर की सफाई सफुई करां, क्योंकि रात की हालांकि जड़ेड़ो हो, फिर भी बहुत ज़्यादा मतलब कि रेतो वगैरह भी बाहरों आयो और घास फूस भी खूब सारो बिखर गयो घरो, तो जचाने के बाद ही थाने दिखान लाग रिया, बिखरेड़ो तो पूरो दिखायो ही कोनी। तो अब आपां दोबारा इन जचान लाग रिया, चादर वगैरह सही कर दी और टेबल का कवर ववर सब कुछ, जूता वगैरह सही करके आपां मतलब कि सारो रूम सही कर द्यांगा, क्योंकि सुबह सुबह में नहीं आ रही, अभी सुनो जचा के राखां घर तो कोई भी आ जावे घर में, तो बिखरेड़ो आछो कोन लागे नी। तो जचाएड़ो जिस्यो आछो लागे, बिस्यो बिखरेड़ो कोन लागे। घर की सफाई करनी चाहिए। अगर एक मंदिर होवे तो सुबह आप नहावां तो घर की भी साथ ही साथ सफाई करनी चाहिए। तो वो काल आलो तो वीडियो में बहुत ही बढ़िया लाग्यो मने। थार सारां को बहुत ही अच्छो कमेंट आएड़ा और ब्याह दिना में तो खूब अच्छो मेरो साथ मने मिलण लाग रियो है। तो बढ़िया लागण लाग रियो है, मेरी बहना का अच्छा अच्छा आवे कमेंट है और बढ़िया मतलब कि सम्मान मिलण लाग रियो है। तो आ देखो भाई, अब इला रूम आला में मतलब कि स्वेटर कोट और कुछ कितनो भी जचा दिया सुबह सुबह तो ये फेर बिखेर दिया, फेर बिखेर दिया। ले अब आंग दोनों बाप बेटा जाने के बाद में आपां सफाई सफुई करण लाग रिया हाँ। तो देख सको थे टोपी वगैरह, स्वेटर वगैरह सब एक जगह बिखेर के रख दिया। फिर मैं आने दोबारा जचाऊँ। आ देखो भाई, कितनी जल्दी जल्दी लाग री हूँ। तो ये देखो मेरी भी चुन्नी वगैरह शाम आला टाइम इतो गंदो करके छोड़ देवां। मैं सफाई तो करूँ लेकिन फिर भी बिखर जा, पतो नी कियां बिखरे, बिखर जावे, फिर सफाई करां। तो आ देखो भाई, इन्ने की साइडां भी सही कर दी। अठे भी ई रूम में भी मेरो एक बेड रखेड़ो है, तो बिंग ऊपर खाली सामान ही रखां। एक बारी अलमारी कोनी बनाईड़ी, तो एक बार वो सामान थोड़ो बहुत है वो उठा रखां। संदूक आले ऊपर मेरा जका की सिलण खातर कपड़ा रखेड़ा है, बे दो बैग है जका की मैं सही करण लाग री हूँ। रे लोशन वगैरह भी ये लगा के, तेल कंघी वगैरह अठे ही रख दिया, तो मैं अठे ही रख दूँ। मैं को आने सुबह सुबह लाद जावे तो मिल जावे, तो यान ढूंढणो कोन पड़े, खिंडाणो कोन पड़े, जचाणो कोन पड़े, दोनों ही बात होची है। तो ये देखो भाई, सूटकेस का कवर कुवर सब कुछ सही कर दिया और जूता भी देख सको थे सही करण लाग री हूँ। और देखो भाई, सब सामान इधर उधर बिखरेड़ो जको मैं सही कर दियो, घर ने वापस जचा दियो। तो रात तो मेह और हवा भी खूब सारी चाली, आंधी मान सको, मेह और आंधी की वजह हूँ बहुत ही सारो सुबह घर बिखर गयो। तो एकदम काम लोट कोनी आयो, धीरे धीरे आयो, तो मैं जचा दियो आच्छी तरिया। और झाड़ू भी लगाऊंगी और सागे एक बारी तो आज घर को ही दिखाऊंगी, क्योंकि घर में सफाई सफुई करने वालो मेरो काम चालण लाग रियो है। तो आपां निकालांगा झाड़ू। जचा तो मैं अच्छी तरिया दियो और अब मैं निकाल रही हूँ झाड़ू, क्योंकि जचाने के बाद ही मैं झाड़ू निकालूँ, साथ ही साथ जचाऊँ कोनी, पहला पूरी तरिया घर जचा लेवां। तो रिंकू की है ड्यूटी, मेरी भी आ जावे, तो दोनों माँ बेटी रल मिल के कर लिया काम। तो परमानेंटली कोन कह सकूँ भी वो काम मेरो ही है या फिर रिंकू ही है, दोनों माँ बेटी जचा लिया कर लिया, मिलजुल के कर लिया अपनो काम। और सागे मतलब बिंगी भी पढ़ाई हो जावे और मन्ने भी सपोर्ट मिल जावे, दोनों माँ बेटी मिलजुल के कर लिया काम। तो देखो भाई, बहुत ही आज अंदर भी पत्ता दरखत आंगा गिरिया आंधी हूँ और मेह हूँ, तो घर के अंदर भी आ गया थोड़ा बहुत, तो बाने भी निकालन लाग रिया। तो देखो भाई, दूसरा रूम की सफाई होने लाग रही है मेरी। तो अब देखो भाई, कितो कचरो हो गयो, तो पतो ही कोन लाग्यो नी कियां आयो के ठा। तो इयां करके अब आपां आंगन की सफाई करन लाग रिया, झाड़ू निकाल। थे भी बताइयो भाई, थारे भी कितनी बरसात आई, आंधी वगैरह आई के शाम का टाइम कुछ महसूस कर्यो के? मैं तो भाई बहुत ज़्यादा देर रात तक हवा चालण लाग री और इन्नो इन्ने गाजार गलडो बहुत ही ज़्यादा होण लाग रियो। तो बियां करके मैं तो जक्की चीज़ मैं सुनी है बा थाने बयां कर दी। तो वीडियो के जरिए मैं थाने बता दी भी इयां इयां अठे मेह आयो और इयां रात ने आवाज़ां भी बहुत ज़्यादा आई। तो कभी तो पून घर घर करके चाल रही और बहुत ही ज़्यादा और गरड़ाटे की आवाज़ भी बहुत ही सुनाई देन लाग रही। तो इयां करके रात तो पूरी रात धीमी धीमी बरसात कभी रुक जावे और कभी आन लाग जाए। तो इयां करके खूब ही चालन लाग रियो काम। तो देखो भाई, अब आपां आंगन की झाड़ू निकालांगा। मेरी वीडियो स्किप ना करियो, देखियो पूरी, तो थाने ठीक लागेगो, आगे भी थाने दिखाऊंगी। तो मेरी वीडियो में बण्या रहियो। और घर की सफाई भी करन लाग रही हूँ, झाड़ू निकालन लाग रिया। तो देखो भाई, बारे बिना तो वो एक रहनी कोई भी काम, पहला झाड़ू लगा के करां तो ही सारो काम सेट बैठा है। तो पहला मैं झाड़ू लगा लियूं, बिंगे बाद में मैं और काम करूँ। तो एक बार कोनी, मैं दो तीन बार झाड़ू निकालूं, क्योंकि सुबह सुबह निकाल दूँ, बिंगे बाद में दूसर और जब पोछो लगाऊं जब निकालूं। और कई बारी तो इयां हो जा भी ज़्यादा बिखर जा मेरी सिलाई सलुई करने की वजह हूँ, तो तीसरी बारी भी मन झाड़ू निकालनी पड़ जावे। तो देख सको थे, तो भाई सफाई भी आपां ने राखनी पड़े। तो मने बता दियो भाई कमेंट करके, अगर थाने मेरी वीडियो पसंद आई होवे तो कमेंट कर दियो और छोटो सो लाइक कर दियो और पसंद आवे तो आगे शेयर भी कर दियो। तो काफ़ी टाइम हो गयो भाई, और अब आज मने बहुत ज़्यादा टाइम लागण आलो है, क्योंकि बाहर भी बहुत ही ज़्यादा कचरो बिखरियो पड़्यो है, पत्ता वगैरह या काफ़ी ज़्यादा बिखरिया पड़्या है। तो आज मने खूब सारो टाइम लागण आलो है झाड़ू निकालता, पोछा लगाता। तो बाहर भी थे देख सको, वा खूब सारो बिखरियो पड़्यो है, पतो ही कोनी लागण लाग रियो फर्श को रंग को भी, क्योंकि रात आई आंधी के सागे बरसात भी होगी, तो इयां करके कोनी पतो लाग्यो नी। तो देखो भाई, कितो बिखरे पड़्या है पत्ता वगैरह ही, और अभी भी हवा चलण लाग री है, थे देख सको। सुबह के टाइम भी खूब ही ज़्यादा ठंडी ठंडी हवा चाली, धूप निकल गई, फिर भी धूप को पतो कोनी मने लागण लाग रियो। और झीणी झीणी धूप निकलेड़ी, आज मैं माचो वगैरह तो बाहर कोनी निकालिया नी, मैं मको आज कोनी निकालूं, तो अगर पूरी धूप निकलेगी तो ही निकालूंगी, नहीं तो।